जय झूलेलाल। सतनाम साखी। सिंधी समाचार राजस्थान में तव्हां सभिनी जो स्वागत आहे। दोस्तों, फाग जो महोत्सव हले पियो। हर मंदरनि हर तीर्थ स्थाननि ते हिन टाइम ते सभु माण्हू फाग उत्सव मल्हाइनि पिया। असां जीअं पहिरीं वीडियो में खाटू श्याम जे फाग उत्सव जी असां वीडियो लॻाईसीं, ॾेखारीसीं तव्हां सभिनि खे। उअं ई अॼु असां तव्हांखे जेकी वीडियो ॾेखारूं था उहे आहे जयपुर जे ठिकाना श्री गोविंद देव जी महाराज जी। जी हाँ, जयपुर जा आराध्य श्री गोविंद देव जी भगवान। जयपुर जे श्री राधा गोविंद देव जी मंदिर जी स्थापना राज परिवार द्वारा थी हुई ऐं ॾाढनि वर्षनि खां पिछले 200 वर्ष पुरानी ॻाल्हि आहे कि तॾहिं खां वठी इहा परंपरा हले पई कि जॾहिं जॾहिं फाग ईंदो आहे त 5 खां 7 ॾींहं लगातार हिते कार्यक्रम थींदो रहंदो आहे। उन कार्यक्रम में भारत जे कोने कोने मां अलॻि अलॻि प्रकार जा कलाकार ईंदा आहिनि, ॻाइण वारा, वॼाइण वारा, बांसुरी वादन, चंग वारा ऐं नृत्य करण वारा, जंहिंमें हू अची करे श्री गोविंद देव जी के रिझाईंदा आहिनि। में सभई कलाकार पंहिंजी पंहिंजी प्रस्तुति ॾेई करे भॻवान श्री के रिझाइण जी कोशिशि कंदा आहिनि। तंहिंमें गुलनि सां बि होली खेलींदा आहिनि, गुलाल सां बि होली खेलींदा आहिनि ऐं भॻवान श्री के प्रसन्न करण जी कोशिशि कंदा आहिनि। ऐं सभिनी ई कलाकारनि जी अहिड़ी मान्यता आहे कि असां साल में हिकर जॾहिं हिते श्री गोविंद देव जी मंदिर में अची करे असां असांजी प्रस्तुति ॾींदा आहियूं त असांखे सुठो लाभ मिलंदो आहे, असांजो नालो बि थींदो आहे, असां जीवन में अॻिते वधंदा बि आहियूं। त अहिड़ी मान्यता असांजे श्री भगवान गोविंद देव जी जी आहे। सिंधी समाचार राजस्थान जे माध्यम सां असां तव्हांखे श्री राधा गोविंद देव जी मंदिर जयपुर जे अंदरि फाग उत्सव जी कुझु झलकियूं ॾेखारियूं था। आनंद वठंदा ऐं प्रेम सां चईंदा राधे राधे।